नाज़रीन आरिफ़ा डिजिटल में ایک भेरो ॿीहर भलीकार चवंदासीं भारत में उत्तरखंड में हिंदू इंतिहा انتیا پسندن درگاہن बि तबाह करे छॾियो हिंदू इंतिहा پسندن मज़ार जे चौधारी बि नारेबाज़ी कई ऐं हथोड़नि सां मज़ार खे टोड़ियो हिंदू इंतिहा पसंदि बी जे पी जे पुठिभराई करण ते मुसलमाननि ऐं ज़िंदगी अजीरनि बणाए रहिया आहिनि भारत में मुस्लमाननि जूं मज़ारूं मस्जिदूं जानियूं माल सभु ग़ैर महफ़ूज़ बणियलु लिबिया में बोढ़ सबब वरी तबाही आई है पानी के तेज वहकरे सबब शहर जो बंद टूटने इलाको समुंड को जो देख ड लगवा है हजारे मूँ फौती व तो हज़ारे लापता लिबिया में तूफ़ानी हवाओं ऐं बरसातुनि सबब मुल्की तारीख़ जे बदतरीन बोर्ड हर तरफ़ तबाही मचाए छॾी है दरियाना शहर सभ खां वधीक मुतासिर थियो आहे जिते बंदि टुटण करे समूरो इलाइक़ो समुंड में तब्दील थी वियो आहे हज़ारे माण्हू फौत थी विया आहिनि जॾहिं त सभई इमारतुनि खे पिणु नुक़सानु पहुतो आहे हज़ारे माण्हू लापता थी विया इमदादी इदारा बहाली वारे कम में मसरूफ़ आहिनि अख़्तियारियुनि जो चवणु आहे बदतरीन आफ़त खे मोहिजण जे लाइ क़दम खयां पिया वञनि लिबिया मौसमियाती शिकार थियो आहे नुक़सान जे अज़ाले लाइ समूरा वसीला कतब आंदा वेंदा मराकिश में ज़िले खां पोइ नुक़सान जो काथो लगाइण लाइ डेटा गॾु कई पई वञे फोतुनि जो अंगु टे हज़ार जे लॻभॻि पहुची वियो आहे

यूरोपीय यूनियन के सरबरा मसनूही जहानतें आलमी पैनल के क़याम मुतालबो करेरोपीय यूनियन के सरबरा अरसला वांडरलैंड मसनूई ज़हानत सभ पेश ईंदड़ चैलेंजेस खे मोहिजण जे लाइ माहिरनि ऐं टेक्नोलॉजी कंपनीनि जे हिकु आलमी पैनल जोड़ण जो, जो मुतालबो कयो आहे यूरोपी कमीशन जे सदर चयो आहे त सवें ए आई डेवलपर्स तालिमी माहिरनि ऐं मुख़्तलिफ़ शोभनि जे माहिरनि ताज़ो ई ख़बरदारु कयो आहे त समाजी सतह जे ख़तरनि जहिड़ोक विॿाई मर्ज़नि ऐं ऐटमी जंग सां गॾु मसनूई ज़हानत खे बि आलमी तरजीह हुजणु घुरिजे हुन चयो ए आई ग्रुप गॾियलु क़ौमुनि जे आई पीसीसी पैनल वांगुरु हुजणु नाज़नि एप्पल जे आई फ़ोन टुवैल्व ख़तरनाक शोआ ख़ारिज थियण थे। फ्रांस में आई फ़ोन जे विकिरे पाबंदी लागू कई वई अमरीकी कंपनी ऐपल जे आई फ़ोन टुवैल्व हैंडसेट्स मां ख़तरनाक दर्जे जे इलेक्ट्रिक मैगनेटिक शुआ ख़ारिजु थियण जी शिकायत ते थे। फ्रांसीसी रेगुलेटर मुल्क़ में आई फ़ोन जे, जे विकिरे पाबंदी हणंदे फ़नी ख़राबी ठीकु थी करण जी हिदायत है। कई आहे जांच में सुध पई आहे त मॉडल मां अध खां शुआ था पाकिस्तान आर्मी बरताया में जारी यूरोपी शूटिंग लॉन्ग रेंज चैम्पियनशिप में तारीख़ी शोभ माणे वरिती आहे बर्तानिया में यूरोपी लॉन्ग रेंज शूटिंग चैम्पियनशिप منعقد कई वई बरसले में منعقد कयल शूटिंग रेंज में ॿारहं मुल्कनि जे असी आलमी शूटर्स हिसो वरितो फ़र्दनि ऐं टीमुनि जे विच में हीउ मुक़ाबिलो कैटेगरी जे लिहाज़ खां दुनिया में ॿिए नंबर ते आहे पाक फौज जे लेफ्टनेंट कर्नल जुनैद अली गोल्ड मैडल खटे वरितो जो पाकिस्तान के इन किस्म के मुकाबले में पैहरी वी कामयाबी है जद टीम मुकाबले में लेफ्टिनेंट जनरल ऐस्तन गुलरेज ए कर्नल जुनैद वकास सिल्वर मेडल हासिल कर आरिफा डिजिटल में फ़िलहाल दींदा इजाज़त अलाने के